ठीकु आहे असल में उहो ॾिसणु चाहींदा आहिनि त जेको कैंडिडेट आहे उहो हालात वाक़ियात खां जेके हालात हाज़िर आहिनि उन खां केतिरो बाख़बरु आहे हाणे हिन में सिर्फ़ु ईअं न हूंदो आहे त जेके करंट शयूं हुजनि उहे पुछनि पिया करंट प्राइम मिनिस्टर केरु आहे करंट सी ईओ केरु आहे करंट वल्ड कप विनर केरु आहे मिसाल था वठूं या बैडमिंटन जो विनर केरु आहे या जेको गोल्फ जो विनर केरु आहे करंट शयूं इन खां अलावा बि कुझु ॿियूं शयूं हूंदियूं जेके करंट अफेयर जे पोर्शन में अक्सर पुछियूं वेंदियूं आहिनि ठीकु आहे हाणे हिकिड़ो त तव्हांखे मां हिन ते कवर कराईंदुमि यानी की डेली डेट वाइज़ जीअं हाणे फस्ट फेबरवरी खां फोर्थ फेबररी ताईं न्यूज़पेपर मां ऐं मुख़्तलिफ़ सोर्सिस मां निकितल कोश्चनस आहिनि ठीकु आहे यानी की करंट कोश्चन जीअं हाणे मिसाल था वठूं हीअ पहिरों नंबर क्वश्चन आहे छोकिरी आहे जंहिंजे लाइ अॼुकल्ह ॾाढो हले पियो ज़ारा रदरफर्ड जेका यंगेस्ट वूमेन आहे जीअं पूरी दुनिया जो चकर ॾिनो आहे सोलो यानी की अकेले ठीकु आहे हाणे इन जो कोश्चन करंट अफेयर में वॾा चांसिस हूंदा आहिनि इन टाइप जूं शयूं पुछियूं पुछा कयूं वञनि अच्छा ॿियो कोश्चन इहो पुछी सघनि था पिया त इहा किथां ज़ारा रदरफर्ड जेका आहे उहा बेल्जियम जी हुई ठीकु आहे ऐं बेल्जियम जो कैपिटल कहिड़ो आहे ब्रसल्स आहे ठीकु आहे उनजी करंसी कहिड़ी आहे यूरो आहे हुनजे प्राइम मिनिस्टर जो नालो छा आहे एलेक्ज़ेंडर डी क्रू ठीकु आहे हाणे ईअं मुख़्तलिफ़ शयूं आहिनि जेको इन जो हेडक्वाटर आहे नेटो जो उहो बि हिन बर्सल्स जे यानी की बेल्जियम जे अंदरि आहे ठीकु आहे इन टाइप जी शयूं जेके आहिनि असां कवर कंदासीं हिकु त इहो थियो करंट इवेंट्स हिकु इहो हूंदो आहे ॿियो जेको हालाति हज़रा या करंट अफेयर जो जेको इम्पोर्टेंट पोर्शन हूंदो आहे जंहिं मुंहिंजो क्वेशन हूंदा ईंदा आहिनि उहो हूंदो मेप ऐं वल्ड जॉग्राफी ठीकु आहे हाणे जीअं मिसाल था वठूं तव्हां को पुछे लैंडलॉक कंट्रीज़ लैंडलॉक कंट्रीज़ इन एशिया हाणे लैंडलॉक कंट्रीज़ छा हूंदियूं आहिनि इहे बि करंट न यानी की हिन वक़्तु न दुनिया में ठीकु आहे मिसाल नंबर ऑफ कंट्रीज़ इन ऑस्ट्रेलिया हाणे इहो बि छा आहे इहो करंट आहे करंट अफेयर्स में ॼणो त यानी की हिन वक़्तु मौजूदु आहे जीअं मिसाल चवनि त उहा एशिया कवर्स डेश परसेंट एरिया ऑफ अर्थ अर्थ जेका आहे टोटल जेका धरती आहे उनजो एशिया जेको आहे केतिरा परसेंट एरिया कवर करे थी हाणे इहो बि करंट अफेयर्स में थो अचे यानी की जेके सिर्फ़ु करंट इवेंट्स हूंदा आहिनि जेके न्यूज़पेपर मां कवर थींदा आहिनि उहे बेसिकली हूंदा आहिनि थोरे टाइम जे लाइ जीअं हाणे ॾिसो जेको अॼु जेको बि इवेंट थियो आहे इम्पोर्टेंट टिनि चइनि महीननि खां पोइ उहो थी वेंदो हे शयूं त यानी की उहो आहिनि न एवरग्रीन यानी की हर दफ़े ऐं हमेशह पुछियूं वेंदियूं आहिनि आयो तव्हां पॉइंट सम्झ में अची विया जेके करंट इवेंट्स हूंदा आहिनि उहे ॿिनि टिनि महीननि खां पोइ चइनि महिननि खां पोइ एरेलेवेंट एर थींदा आहिनि जेके हे मेप ऐं वल्ड जॉग्राफी सां रिलेटिड ऐं हिन मुंहिंजो लाज़मी क्वेशन ईंदा आहिनि जेको मुंहिंजो टेस्टनि जो तजुर्बो आहे करंट अफेयर जेको आहे टिनि चइनि शयुनि खे टच कंदी आहे कहिड़ियूं कहिड़ियूं हिकु त जी के बि उन में इंक्लूडिड आहे हिस्ट्री वर्ल्ड हिस्ट्री ख़ासि तौर ते वार्स ऐं जेके आहिनि उन्हनि जो जेको हिस्टोरिकल बैकग्राउंड आहे उहो मेप ठीकु आहे ऐं जियोग्राफी हाणे हिनम जो इहे कवर करण सां इहो थी वेंदो आहे जो हे शयूं कॾहिं चेंज न थींदियूं आहिनि तव्हां इहे कवर करे वेंदो न बाक़ी तव्हांजो ईअं सम्झो त एटी परसेंट या सेवनटी परसेंट एरिया या एटी परसेंट एरिया हिन मां कवर थी वियो बाक़ी ट्वैंटी थर्टी परसेंट एरिया जेको आहे उहो करंट इवेंट्स मां या न्यूज़पेपर मां कवर थी वेंदो आहे जेको तव्हांखे मां हिन तरीक़े सां हलवे जी सूरत में ठाहे करे ॿिनि ॿिनि टिनि टिनि जो कवर कराईंदुमि पियो ठीकु आहे हाणे पिया जेकॾहिं असां ॻाल्हायूं त थोरो पहिरियों असां माइंड में बैकग्राउंड ठाहे वेंदासीं त ज्योग्राफी आहे छा जियो जो मतिलबु आहे ज़मीन ठीकु आहे ऐं ग्राफ जो मतिलबु मुंहिंजे ख़्याल में हूंदो आहे मापणु यानी की ज़मीन खे मापणु या ज़मीन खे जेको आहे मेयरमेंट जे करणु या उन जेका स्ट्रक्चर आहे उनखे ॾिसणु ठीकु आहे हाणे असां जेको जे धरती जे जे जो गोलो आहे उनखे असां जेकॾहिं फ्लैट अर्थ यानी की हिकिड़े नक्शे जी सूरत में जेकॾहिं ज़मीन जे ते विछायूं त बिल्कुलु बेसिक खां यानी की असां कॉन्सेप्ट ठाहींदा था हलूं बिल्कुलु बेसिक खां स्टाट कयूं था त बेसिकली असांजा सत कॉन्टीनेंट आहिनि हिते असांजो छा आहे एशिया ठीकु आहे हिते असांजो छा आहे योप ठीकु आहे एक्ज़ेक्टली ईअं नाहे तव्हांखे एग्ज़ेक्ट सम्झाइण जे लाइ हिकिड़ो खाको या स्केच ज़ में अची वञे हिते असांजो अफ्रीका आहे हिते असांजो जेको आहे सो ऑस्ट्रेलिया आहे ठीकु आहे हिकु ॿ टे चारि अच्छा हिते विच में जेको आहे सो असांजो अची वञे थो एटलांटिक ओशियन उहो बि तव्हांखे मां पढ़ायां थो हिते असांजो अची वेंदो आहे नॉर्थ अमेरिका ऐं हिते असांजो अची वेंदो आहे साउथ अमेरिका ठीकु आहे ऐं हिते असांजो छा अची वेंदो आहे अंटार्कटिका जेको बर्फ़ सां ढकियलु आहे जिते काई बि आबादी नाहे टे हज़ारे लॻभॻि आबादी हूंदी आहे त उहे छा हूंदा आहिनि जेके आहिनि सो साइंटिस्ट हूंदा आहिनि ठीकु थियो हाणे हे असांजा सत कॉन्टिनेंट हिननि जे विच में जेके आहिनि सो पंज वॾा ओशियन आहिनि समुंडु जेको हूंदो आहे उहो जंहिं एरिया खे टच कंदो जीअं हाणे इंडिया खे जेको टच कंदो उनखे चवंदासीं सॉरी जेको अरेबिया खे टच कंदो उनखे चवंदासीं अरेबिक सी ठीकु आहे जेको चाइना खे टच कंदो चवंदासीं साउथ चाइना सी जेको जापान खे टच कंदो चवंदासीं जापान सी ठीकु आहे कुझु खे वरी मुल्कनि जे नाले सां ज़रूरी नाहे कुझु ॿिया जीअं ब्लैक सी थी वियो मुख़्तलिफ़ क़िस्म जा नाला आहिनि जेके वॾियूं वाटर बॉडीज़ आहिनि की ॾिसो हे वॾी वाटर बॉडीज़ आहे सी हूंदा आहिनि सिर्फ़ु हेतिरा हेतिरा जेके मां गोल दायरा ठाहिया आहिनि हेतिरे है जेके टच कंदा न कंहिं मुल्कनि सां टच कंदा किथे हिते विच में हूंदा उन्हनि जा नाला इहे सभु छा हूंदा आहिनि सी इहे जेके वॾियूं लार्जर वाटर बॉडीज़ आहिनि जेके ईअं सम्झो त पूरे पूरे कॉन्टिनंट जेतिरी हूंदियूं आहिनि इन्हनि खे ओशियन चइबो आहे हिकिड़ो हिते आहे ठीकु आहे हिकिड़ो असांजो उहो हिते आहे ठीक आहे हिकिड़ो असांजो हिते आहे ऐं ॿियो वरी हितां शुरू थिए थो धरती जो, जो गोलो पोयों जेको गोलाई में आहे न सॼो उहो छा आहे पेसिफिक ओशियन आहे जेको लार्जेस्ट ओशियन आहे यानी की हाणे जेकॾहिं मां तव्हांखे पंज सत कॉन्टीनेंट सम्झायो हाणे जेके पंज जेके ओशियन आहिनि उहे मां लिखां त हे असांजो आहे एटलांटिक ओशियन ठीकु आहे एटलांटिक ओशियन कहिड़ो नॉर्थ अमेरिका साउथ अमेरिका अहिड़ो यूरोप अफ्रीका जे विच में आहे उन्हनि जे मथो जेको आहे इहो असांजो आहे आर्कटिक ओशियन जेको नंढो में नंढो ओशियन आहे इहे सैकेंड लार्जेस्ट आहे ठीकु आहे हीअ असांजो स्मालेस्ट ओशियन आहे ठीकु आहे हीअ जेको असांजो हिते वॉडी वाटर बॉडी आहे हिन खे इंडियन ओशियन ऐं हीअ असांजो ओशियन अच्छा हिन पासे ॾियूं ईअं सम्झो त हे सभिनि मां वॾो वॾो आहे जेको हिन पासे ॾाऊं हिते जॻह नाहे पन्ने ते हिन पासे ॾाऊं धरती त गोल न हीअ पोयों फिरी जो सॼो हेॾे वेंदे हेसि ताईं इहो छा आहे पेसिफिक ओशियन सो असांजा सत कॉन्टीनेंट आहिनि ऐं पंज जेके आहिनि असांजा छा आहिनि वॾा जेके आहिनि लार्जेस्ट ओशियन आहिनि हाणे जेको पेसिफिक ओशियन आहे इन में दुनिया जी डीपेस्ट जॻह आहे यानी हीअ हारी ॻाल्हि आहे धरती आहे त इहो मथे हूंदो आहे समुंड तरो अञा हेठि हूंदो आहे हिननि सभिनि हिन जे अंदरि हिकिड़ी आहे मारियाना ट्रेंच हाणे इहो बि पेपरनि में सुवालु ईंदो आहे इन करे तव्हांखे पढ़ाए छॾिया हाणे ट्रेंच जो मतिलबु हूंदो आहे खाई यानी की समुंडु ऑलरेडी हेठि हूंदो आहे मां जेकॾहिं हितां तव्हांखे सम्झायां त भाउ इहे जेको आहे सो धरती आहे इहे समुंडु आहे ठीकु आहे इहे असांजो छा आहे समुंडु आहे इहा असांजी लैंड आहे इहा ओशियन आहे या सी आहे हाणे इन में वरी फर्दर जेको आहे सो हिकिड़ी खॾु वांगुरु आहे हीअं करे मारियाना ट्रैंच हाणे इहा मारियाना छा आहे डीपेस्ट पार्ट या डीपेस्ट जेको आहे प्लेस ऑन अर्थ यानी की धरती जेका आहे उन ते या गहरी में गहरी जॻह कहिड़ी आहे मारियाना ट्रेंच क्वेशन अचे कहिड़े ओशियन में आहे तव्हां पेसिफिक ओशियन में आहे ठीकु अच्छा हाणे अॻिते हलूं था प्या? त असां हिन जो हे स्ट्रक्चर ॾिसी वेही हाणे हिननि में असां ॾिसंदासीं नंबर ऑफ कंट्रीज़ केतिरा आहिनि जेको एशिया आहे सभिनि खां पहिरियों नंबर ऑफ कंट्रीज़ था ॾिसी वञो पोइ असां डिटेल में हिन जे बारे में पढ़ंदासीं एशिया जे बारे में पोइ आस्ते आस्ते असां अफ्रीका यूरोप हुन जा जेके आम कंट्री आम कंट्रीज़ आहिनि आम ईस्ट ईवेंट्स आहिनि हिस्टोरिकल बैकग्राउंड आहे उहे पढ़ंदासीं हाणे पहिरियों असां नंबर ऑफ कंट्रीज़ ॾिसी था वञूं त कहिड़े मुल्क में केतिरा कंट्रीज़ आहिनि हिन में बेसिकली फिफ्टी फाइव कंट्रीज़ आहिनि जंहिंमहिल फोर्टी नाइन जेके आहिनि उहे यूनाइटेड नेशन जा मेंबर आहिनि ठीकु आहे हिकिड़ो जेको आहे उहो ऑब्ज़र्विंग स्टेट आहे

ऐं ऑस्ट्रेलिया में टोटल चोॾहं मुल्क आहिनि ठीकु आहे यानी की सभिनि मां वधीक में वधीक नंबर ऑफ कंट्रीज़ कंहिं में आहे एशिया में आहे ॿिए नंबर ते अफ्रीका में आहे टे नंबर ते यूरोप में आहे उनखां नॉर्थ अमेरिका साउथ अमेरिका ऐं सो ऑस्ट्रेलिया ठीकु थियो हाणे हे नंबर ऑफ कंट्रीज़ हाणे वरी इन्हनि मज़ो क्वश्चन ईंदो आहे लैंडलॉकड कंट्रीज़ पहिरियों असां सम्झो था लैंडलॉक कंट्री छा हूंदो आहे लैंडलॉकड नाले मुज़ाहिरा त जेको धरती सां वकोड़ियल हुजे या लॉकड यानि की जंहिंजे चौधारी कोई बि समुंड न हुजे जीअं हाणे मां तव्हांखे सभिनि मां बहितरीनु मिसाल ॾियां पाकिस्तान जी लैंडलॉक कंट्री न आहे छाजे करे पाकिस्तान हिन जॻह ते आहे ऐं हिन खे जेको आहे इहा अरेबिक जेको आहे सी आहे उहो टच करे थो पियो जंहिंखे पाण अरबी समुंडु चवंदा आहियूं सो इहो लैंडलॉकड कंट्री न आहे हिन टच करे थो पियो ठीकु आहे लैंडलॉक कंट्री उहो हूंदो आहे जंहिंजो चौधारी जेको आहे छा हुजे ज़मीन हुजे ॿिया मुल्क हुजनि समुंडु हुन सां टच न करे उनखे लैंडलॉकड कंट्री चइबो आहे जीअं अफ़गानिस्तान असांजो पाड़ेसरी मुल्क आहे उहो छा आहे लैंडलॉक्ड कंट्री आहे ठीकु आहे हिते मां तव्हांखे हिकिड़ी लिस्ट ठाहे ॾियां थो पियो यानी की पहिरियों नंबर ऑफ जेको आहे सो कंट्रीज़ इहे तव्हांखे यादि रखण में आसान थी वेंदी ऐं पेपरनि में बि ईंदो आहे असां पहिरें ॾींहं खां थोरो हिन जो जेको बुनियादु आहे उहो ठाहींदा था हलूं अच्छा हाणे एशिया में मां तव्हांखे पढ़ाया घणा मुल्क आहिनि फिफ्टी फाइव अच्छा उनखां पोइ अफ्रीका फिफ्टी वन यूरोप फोर्टी साउथ अमेरिका नॉर्थ अमेरिका जेको आहे उहो मथियो आहे साउथ अमेरिका हेठो हूंदो आहे ठीकु आहे हिन में आहिनि ॿारहं नॉर्थ अमेरिका ट्वैंटी थ्री ऑस्ट्रेलिया फोर्टीन हिन जो वॾो वॾो मुल्क जेको आहे ऑस्ट्रेलिया आहे ऑस्ट्रेलिया कॉन्टीनेंट बि आहे मुल्क बि आहे उनखां न्यूज़ीलैंड आहे पापा न्यूगेनिया ऐं कुझु ॿियूं आज़ादु रियासतूं आहिनि ठीकु आहे अच्छा हाणे हिन नंबर ऑफ लैंडलॉकड कंट्रीज़ इहा यादि रखी छॾियो त पोइ एशिया जी हली डिटेल हाणे लैंडलॉक कंट्रीज़ जेके आहिनि उहे एशिया में आहिनि ॿारहं हाणे इहे छो जो करे एशिया असां डिटेल में पढ़ंदासीं त हिन जा लैंडलॉक कंट्रीज़ बि पढ़ी वेंदासीं बाक़ीनि जा सिर्फ़ु जेके आहिनि फ़िलहालु नंबर यादि रखी था वञो अच्छा हिन में लैंडलॉक कंट्रीज़ जेके आहिनि उहे आहिनि सोरहं यूरोप में लैंडलॉक कंट्रीज़ जेके आहिनि इहे चोॾहं आहिनि साउथ अमेरिका जेको आहे सो इन में लैंडलॉक कंट्रीज़ ॿ आहिनि नॉर्थ अमेरिका में कोई बि लैंडलॉक कंट्री नाहे ठीकु आहे जेको असां नक्शो ठाहे आयासीं हे नॉर्थ अमेरिका इहे जेको आहे सो टेवीह पर इन अंदर जे अंदरि कोई बि लैंडलॉकड कंट्री न आहे नो लैंडलॉक कंट्री यानी जेतिरा बि मुल्क आहिनि उनखे किथे न किते समुंडु टच थिए थो हिन जे अंदरु ॿ लैंडलॉकड कंट्री अथनि ठीकु आहे हाणे छो जो करे ॿ आहिनि इहे अक्सर पुछिया वेंदा आहिनि इहे पाण जॾहिं हिन जो वारो ईंदो त पोइ पढ़ंदासीं अॼु असां एशिया खे डिटेल में डिस्कस कंदासीं ऐं इन जो कुझु हिस्टोरिकल बैकग्राउंड बि पढ़ंदासीं ठीकु आहे अच्छा ऑस्ट्रेलिया में बि कोई न आहे छो जो ऑस्ट्रेलिया पाण जेको आहे सॼो जज़ीरनि ते मुश्तमिल आहे ऐं चौधारी न समुंडु आहे या ईअं खणी चओ पाण हिकिड़ो जज़ीरो आहे ऐं जज़ीरो हुनखे चइबो आहे जंहिंजे चौधारी समुंड जे, जे, जे चारई पासा ऑस्ट्रेलिया जेको मुल्क आहे उनजे बि चौधारी चारई पासा समुंडु आहे ठीकु आहे सो हे नम्बर ऑफ लैंडलॉक कंट्रीज़ आहिनि हाणे अचूं था पिया असां एशिया जे बारे में डिटेल सां पढ़ंदासीं त एशिया जेको आहे सो उन जी पॉपुलेशन केतिरी आहे ऐं उहो केतिरे एरिया ते कंसिस्ट करे थो पियो हाणे एशिया जा जीअं मां तव्हांखे तो ॿुधायमि त तो टोटल जेके नंबर ऑफ कंट्रीज़ आहिनि उहे आहिनि फिफ्टी फाइव जंहिंमें जो फोटी नाइन जेके आहिनि उहे यूनाइटेड नेशन जा मेंबर आहिनि वन जेको आहे उहो छा आहे ऑब्ज़र्विंग स्टेट आहे ठीकु आहे ऐं पंज जेके आहिनि उहे सेल्फ क्लेम्ड स्टेट्स आहिनि जेके अञा ताईं यू एन जेको आहे रिकॉगनाइज़्ड न कयो आहे ठीकु आहे अच्छा हाणे अचूं था पिया त इहो जेको असांजो आशिया एशिया आहे इहो लार्जेस्ट कंट्री आहे लार्जेस्ट कॉन्टीनैंट आहे ठीकु आहे लार्जेस्ट कॉन्टीनैंट इन बोथ टर्म्स यानी की बाए एरिया बि ऐं बाय पॉपुलेशन बि हाणे एरिया ते जेकॾहिं अचो त ही टोटल जेका लैंड आहे यानी की धरती जेका आहे उनजो थर्टी परसेंट एरिया कवर करे थो ठीकु आहे घणो थर्टी परसेंट ऐं पॉपुलेशन जे लिहाज़ खां ॾिसजे त हे सिक्सटी परसेंट एरिया कवर करे थो यानी की दुनिया जी जेतिरी बि आबादी आहे सठि परसेंट आबादी यानी सौ मञो सठि माण्हू सिर्फ़ु हिन हिकिड़े कॉन्टीनेंट मे में रहंदा आहिनि बाक़ी सभिनी कॉन्टीनेंट्स में मिलाए सिलाए चालीह परसेंट माण्हू रहंदा आहिनि ठीकु आहे ऐं टोटल जेका लैंड आहे उनजो थर्टी परसेंट हे कवर करे थो पियो ठीकु आहे सो लार एशिया इज़ द लार्जेस्ट कॉन्टिनेंट बाए एरिया ऐं बाए पॉपुलेशन अच्छा मोस्ट पॉपुलस आहे ऑलरेडी असां पढ़ी आयासीं सभिनि मां वधीक सिक्सटी परसेंट सो हेठि छा थींदो मोस्ट पॉपुलस जेकॾहिं पेपरनि में तव्हां पुछा कनि हिनखे टिक कंदो इन जो एरिया केतिरो आहे डबल फोर फाइव सेवन नाइन ट्रिपल ज़ीरो आसानु आहे यादि करणु स्क्वाएर किलोमीटर ठीकु आहे स्क्वायर किलोमीटर चोएतालीह पंज सौ ट्रिपल ज़ीरो इहो हिनखे यादि रखणु आहे अच्छा जेकॾहिं असां चऊं त इहो थर्टी परसेंट इहो लैंड जो हुयो यानी जेका असांजी धरती आहे उनजो जेकॾहिं असां टोटल अर्थ चऊं छो जो, जो अर्थ में त तव्हां ख़बर आहे न त सेवनटी नाइन परसेंट एरिया ते छा आहे वाटर आहे ऐं ट्वैंटी वन परसेंट एरिया ते छा आहे लैंड आहे हाणे जेका धरती हुई सिर्फ़ु हीअ उन जो हीअ टीह परसेंट हुयो पर जेकॾहिं हे टोटल असां मिलायूं त इन टोटल जो इहो एट पॉइंट सेवन परसेंट एरिया कवर कंदो आहे यानि की धरती ऐं लैंड ऐं मिलाए करे पूरी जेका अर्थ आहे उनजो एट पॉइंट एट पॉइंट सेवन परसेंट एरिया कवर कंदो आहे केरु एशिया ठीकु आहे आई ओप तव्हांखे इहो पॉइंट सम्झ में अची वियो हूंदो हाणे अचूं था पिया त जेके हिन जा ट्वेल्व लैंडलार्क कंट्रीज़ आहिनि उहे कहिड़ा आहिनि तकरीबन जेके सेंट्रल एशिया आहिनि जेके यानी की जेके विच एशिया चयो वेंदो आहे हाणे ॾिसो एशिया आहे न हिते पाकिस्तान आहे हिन जॻह ते हिते अरेबिक ओशियन आहे हाणे हे ज़ाहिरी ॻाल्हि आहे हे हिन जो सेंटर थींदो एशिया जो ठीकु आहे हाणे इन में कहिड़ा मुल्क आहिनि जेके लैंडलॉक कंट्रीज़ आहिनि उन्हनि जा मां तव्हांखे नाला लिखाराए थो वञा इहे तव्हां यादि बि करे छॾियो छो जो इन्हनि में जो अची वेंदो आहे डिपेंड कंदो आहे तव्हां कहिड़े स्केल जी टेस्ट ॾियो था छह सते अठे नवें स्केल जी ॾींदव त एॾो डिटेल में न वेंदा आहिनि सिर्फ़ु नंबर ऑफ लैंडलॉक कंट्रीज़ पुछी सघनि था चोॾहें पंद्रहें सोरहें सतरहें स्केल जी टेस्ट ॾींदो तव्हां नंबर बि पुछी सघंदा पिया हाणे इन में कहिड़ा कहिड़ा एरिया अची वञनि था अफगानिस्तान असांजो पाड़ेसरी मुल्क आहे